जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत करत हन आज के नवा वीडियो में। त संगवारी हो, आज आप मन ला बतात हे, बहुत खुशी होवत हे कि आज हरे संगवारी हो छोटी साहू के बर्थडे, अउ एकर बर्थडे के आज पार्टी दे हे हमन ला, तो केक खवात हे जतना खास। अउ तीन झन हमन संगवारी हो मात्र, बाकी संगवारी हो केक में कोई इंटरेस्ट नहीं है कहात हे। अउ एकर केक ला मैं आप मन ला दिखावत हूँ कि कतना सुग्घर हे, अउ के करोड़ में ले हे तहू ला बताहूँ। अउ ओकर साथ साथ एक स्पेशल चीज है केक में संगवारी हो, चलो आप मन ला। तो देख सकते हो संगवारी हो, एमे लिखा है 100 के, मतलब एकर 100वां जन्मदिन हरे, 100 साल एकर कंप्लीट हो गए। पूरा डोकरी हो गया। डोकरी हो गए हे। अउ देख सकते हो, एमे मस्त बिस्कुट चिपके हे, मतलब एल घर में बनाए गए हवे संगवारी हो, जेला प्रिया साहू बनाए हे। अउ केक कैसे बने तेल कमेंट करके बताहू। हाँ, संगवारी हो, बहुत मेहनत से बनाइसे, है ना वो? हाँ, बहुत सारा सामान लगथे यार। बहुत सारा सामान लगिसे। ते कैसे बने तेला बताओ। थोड़ा सा टेड़गा पेचका बन गए रहिसे, लेकिन बिस्कुट ला ना, बिस्कुट ला चिटका ना संगवारी हो, तब ना ये बन गई। अउ अपन जेठानी ला गिफ्ट हे, सरप्राइज दिसे। अउ एदे मन कहा रही हो, एदे मन ला डाले इलायची, इलायची। इलायची डाले हस वो? इलायची। एक कंच रुक तो चिक के देखत हूँ। के रे बाबा इलायची हरे का? हाँ, वैसने वाला ही। हाँ यार। अरे वो। अरे, इसमें बाबा इलायची नो है? अलग है, अलग है। त ओला काबर डाले हस यार ती? दो पीस इसने कुछ डाल दी थी ना, वैसे डाल दी। अरे हरा कलर ला कैसे करे हस? हाँ, पत्ता, नीम पत्ता पीस के डाले इसका। अब गुलाबी, अब गुलाबी ला। डालो, हरा मिला दे। हर चीज के कलर आथे ना, तो पूरा कलर आथे। अच्छा। ये नल पालिश में लिखे वो। अच्छा, नल पालिश में? Tomato sauce. Tomato sauce. अब ये सादा सादा किसे करे हस? वो ठीक है ना। चुना के? ऐसे का? वैसे आपको जन्मदिन की बहुत बहुत बधाई। आप कुछ कहना चाहेंगे? नहीं कहना चाहेंगे? तो संगवारी मन ला हैप्पी बर्थडे बोले बर तो की दे। काबर बर्थडे की? केक खाए बर तो बुला ले। नहीं, वो दूसर बनाबो तब बर बुलाबो। ए, मजा नहीं आत का? इतना अच्छा केक लगे, हाँ, मिठात नहीं हो? ये वो अच्छा है, मस्त है। सिर्फ काली करे हो यार। कल बनाए हैं तो आज खावत तो का हो गया? मतलब वो तो मतलब कलेजवार बना हस त कलेजवार खाना रहिसे, लेकिन कैसे करबे, एक दिन लेट हो गए, फ्रिज में रखे रहे, वैसे कोई दिक्कत नहीं है, कोई खराबी नहीं हो करे, टेंशन नहीं है। तो बाकी मतलब, लेकिन एक चीज है यार, बिस्कुट है ना तुम्हारा मौसा गए यार। कच्चा है तो नहीं मौसा है, फ्रिज में रही। एक्चुअल में कच्चा है, ओखरे कारण मौसा है। एक बात अउ है। ये खरोचा है। हैं? वो थोड़ा सा बनाए में ना संगवारी, थोड़ा से अंते तंते कर डरिसे, तेकर वजह से गए होगी। बाकी बहुत अच्छा बनाया है, बहुत बहुत वेल डन। तो ऐसे ही हमारे लिए भी एक केक बना देना। वो कलर ला तो मैं समझ गया हूँ, वो कलर ला नहीं लगे बताए ला। वो कलर ना पेवरी छुई हरे, जेला ते पोते है। ये चुना छुई है का? वो वाइट सीमेंट है। नहीं, वो लक्ष्मण रेखा लेके करे थे लगथे। अउ ना संगवारी हो, नहीं, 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 वोला ना संगवारी हो, हमन डिजाइन बनाहन, सजाहन, हमन अभी केक काटत हन त वो जो डिजाइन दिखत हे, वो कैसे दिखत हे, तेला आप मन बताओ। एक्चुअल में ना संगवारी हो, हमर घर चाटी के समस्या देख सकते हो। ये देखो संगवारी। हाँ, पूरा ना संगवारी हो, पूरा बेड से, मतलब, का बोलथे ला यार, सोफा में पूरा अलकरहा हो गया हवय ना संगवारी हो, तेकर सेती ना, ये हो गया। का हो गया? ये आगे, आगे से आगे। और इसका भी बर्थडे है, तो इसके उपलक्ष्य में भी केक बनाएंगे हम लोग। और जो कि आज का जो केक है, बहुत ही खास है। का हो गया? हम चारों का भाई। का? एक आगे, फिर चार पे हो गए का? अब चार जन हो गए, अब चार जन आए। का हो गए? एमे चालू नहीं होत रहिसे, कैसे होत धुन नहीं होत? ठीक। ले तो एक घाव दबाए लगथे। दू घाव। ले तो, मैं तो दबाए रहत रहे हूँ। दू घाव दबाबे तब होथे। अच्छा। Double tap. अब एती संगवारी हो, हमन ह मुरकू बनाहन। देख सकथो कैसे बने हे तेला आप मन कमेंट में बताहू। अतना सारा बना हन, आप मन आहू लेगे बर संगवारी हो, त हमन ना आप मन ला फोड़ के खवा देबो, लेकिन जोर नहीं सकन। कैसे वो? पानी में फोड़ेंगे, पानी। का कहत हों, अगर आप मन आहू संगवारी हो, त हमन फोड़ के खवा देबो, लेकिन जोर नहीं सकन कहत हों। तेल में नहीं फोड़न, पानी में फोड़। पानी में कैसे फूटही? पानी में फूटती तब मजा आतिस ना। मैं मशीन बनाओं का पानी में फोड़े वाला? आविष्कार करों का? हैं? हाँ ना। चल ना तो काट ना। कौन कौन खाही? कहाँ है तोर पति देव ला बुला, तोर पति देव बुला। और चालू हो गे कुंवर कूलर हवो। माँ, चलो अंदर कैसे दिखत केक के, चलो आप मन ला ओला भी दिखात हों संगवारी हो। कहाँ जाथस यार? हैं? केक काट के लेके दे ना यार ओला यार, काट के लेके दे ना, रूम में दे ओला। अभी गुटखा खावत त कहाँ ल खाही? और संगवारी हो, एक बात बताना था। क्या बात? कुछ बात नहीं है। देखते हैं दोनों जकड़ी लोग कैसे बुलाते हैं अपने पति देव को। आ ना, आ ना, खा ले वो केक ना। आ ना, आ ना, खा ले वो केक ना। मोर गाना कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। कहाँ चाटी नहीं गे? हमर घर में ना संगवारी हो चाटी के अलकरहा भंडार हे, लेकिन पता है अभी तक ना मैं अतना बोलत हों, मोर आवाज बस आवत हे, मैं अपन थोथना नहीं ला हूँ। नीम का पत्ता कड़वा है किशन साहू। देखो संगवारी हो का बोलत हे। इसका प्यार देख के हम लोग तो ये ना केक से एक कन खाए नहीं, लेकिन ये हकीकत में खा ले। केक से एक कन खाए नहीं। हाँ। का वाला? ऊपर में क्रीम से तो खाने में डबल रोटी ठीक लगता है। हाँ, डबल रोटी सही लगथे, लेकिन थोड़ा बहुत क्रीम रहना चाहिए तब अच्छा लगथे। हाँ, वही तो। थोड़ा बहुत क्रीम रहना चाहिए और डबल रोटी भी अच्छा लगथे। ज़्यादा क्रीम हो जाता है। आधा क्रीम ज़्यादा हो। पेस्ट्री ना 40 रुपये में आथे, अभी आथे का। तो बहुत बहुत बधाई बर्थडे के, और मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तो आप कुछ कहना चाहेंगे? अबे अरे यार, इतना झन तोल विश करिस यार, बर्थडे विश करे, तेकर लिए कुछ कहना चाहत हस? कुछ नहीं कहो, कोई मोर विश नहीं करे। कोई नहीं करे? तो संगवारी हो जल्दी जल्दी विश करो, कोई विश नहीं करे कहाथे। तो मिलथन हमन हा नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।